CMT Malzahn. खरवास खत्म हो गए। अभी तक ले एको कोनो देखा सुनी वाला आदमी ना भेटाई। मने नहीं के लागत जब तक ले कोनो हित सब ना बतियाले तब तक हम मने ना लगी। ए काका, अरे नहीं नहीं ना का हो भाई का बात करो हैं? अरे है ना रुका बात नहीं रुका सही किलिया लगा दी मर दे बोरा उतार ली मार दिए ही मन तो उठा लियो तो बड़ा महंगा साइकिल में कहाँ है तनी बैठे हैं बैठे है ना बैठी है ना रोगो बैठे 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 बाप रे बाप साइकिल चलावत तो गोड़ दुखा गया बोली काका हां कहाँ चला रहे हैं या तो नहीं लड़की देखे अच्छा लड़की देखे अब तो प्रवास खत्म होइए गए। हां अब तो दिन आइए गए लड़की देखे के तो केकरा के यहाँ जाते नहीं रुआ जाता नहीं तिलकुट काका है अच्छा अच्छा वो तिलकुट काका तिलकुट सिंह हां अच्छा ठीक है बा मन बात विचार पहले से भइल बा हां भइल बा चल लइका देख ले बरन लो हां लइका देख ले बा चल ठीक है ऐसे काट हनु तिलकुट काका जौन अब लड़की आगली भागर है का अरे हाँ भागर है बाकी आ गइल बिया उ हां आ गइल बिया उ कोनो के साथे भागर है अब आ गइल बिया सोची मत उसे कोनो घबराए के बात नहीं के खानदान ठीक बा बढ़िया ऊंचा खानदान बाटे माने बढ़िया उ पढ़ल लिखल आदमी बा दान दहेज रुपया पूरा मिली अरे मार दवा उहे नो तिलकुट काका हां हाँ उनकरे बात कहत नहीं उ एक दो वाली पहले कोनो के साथे भागर है महाराज रोगा अरे सुनी ना बैठ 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 बैठी उ कोनो के साथे भागर है आ गइल बिया घरे हम कहतन दोसर लड़की भागल एक तरह में कहतन ना उहे तिलकुट काका तिलकुट से नु कहत नहीं रुआ हां उ है उ आ गइल बिया घबराइला के बात नहीं खे अच्छा आ गइल बिया उ अब तो एके दो वाली भागल बे ज्यादा हाल नहीं के भागल आखिर रुआ घबराई मत खानदान बहुत बढ़िया बा हम केहू के बुराई आज तक नहीं कइले हमारा मुंह से रुआ बुराई सुनबही ना करे एकदम आज तक हम केहू के बुराई कल ही नहीं औरो कोनो बात होगे तो बताई ना और कोनो बात नहीं खे उ लइके भागले से कि ओकर मतरियो भागर है पहिले ना महाराज रोगा का रोगा अरे सुनी ना सुनी बैठी लइके जैसे जाते हैं तो मानते नहीं केहू ना बताई हां ई तो बात बता देनी अवसर मत बुझम कि हम बुराई केहू के करते नहीं हम बुराई आज तक केहू के कइले नहीं के बुझाई हां वो लड़किया के मातारी भागर है तो लड़की भागर उसे कोनो रुआ घबराई मत खानदान बहुत बढ़िया बा पढ़ल लिखल बाटे एकदम आ दान दहेज मिली हमें कोनो सोचला के बात नहीं के अच्छा जाए दी दान दहेज मिलो चाहे मत मिलो लड़किया भागल की ओकर मातारी भागर है देखा देख भागर आ ओकर मतरिया भागर है लड़किया के जो नानी बिया लड़किया के मातारी वो नैहर में खाली भागर है का कहत अरे एक ही फेन आ गल बिया आ गल महाराज रुआ झूठ बोलता नहीं रुआ चिंता मत कर सुन अरे बैठी ना माने खानदान बहुत बढ़िया बा चिंता करे के कोनो बात नहीं के भागर लके मतरिया आ गल बिया तो मतरिया भागा है तो अरे ऊ तो भागल कार लसन भागल तो रहे ओकर बापा बा दू गो लड़की के अकेले के भाग रहे भाई फेन आ महाराज रुआ कितना बड़का बोले में बेचारा पर लगावत ना देखिए अब जौन मान तनी भागर लसन तनी कहता ही बनी तो बियाह कर जाता नहीं लड़की देखे जाता नहीं तो देखी बहुत बढ़िया से कोनो बात नहीं हम आज तक ले केहू के बुराई कले नहीं की अभियो नहीं की करत तो करत का बनी ना बुराई ना हई जौन बात बताओ तो
अरे देखी रुआ घबराई मत, हमारा तो बुझाता नहीं कि सरकार ओकरा मेडल दे दी जंग ओकर से भागत रसन, माने मेडल दे दी एकदम। भगेरू नंबर ना महाराज बाबा खाली सब अंगाडू अंगाडू इस बात बतिएले बनो ए जाय दी महाराज छोरी हटी ए छोरी हटी अरे सुनी ना है ने लेट होता है हटी बैठ भाग महाराज जाय दी बैठ लेट होता हटी जाय बैठ सुन बैठ देखी सरकार मेडल दे दी इतना सरकार लगे मेडल धइल बा। देखी वो खानदान कोनो खराब नहीं है, बहुत बढ़िया खानदान बा। हां हमू बुराई ओको नहीं करब। रउआ बियाह कर, रउआ जब बियाह कर लेम हां और उन भागर है कुंवार में भागर है, मानते 3-4 हली भागल ही रहे आ तो गइल बियाह, और वो बियाह कर लेते दान दहेज पूरा मिली। कहीं मानते नहीं भाग गइल रुआ घर से फिर भागल फिर भागता जाय दी महाराज बात तो सुन बात वो बस पगला के धइले बात तो सुनी ना। हम कहतम दूसरा ही है कोनो समाचार रही। मान लेते नहीं रुआ घर से कहीं भाग गए, भाग गए तो तलाको दे में रुआ सुविधा होखी। तलाको दे में कोनो रुआ सोचे के बात नहीं है, काहे एकदम तलाक सीधा दिया दे। जौन दहेजवा मिली हां तो सब रवरे न होखी। जब भागी तो दहेज वाले के का करे हम तो भागल तो केहू जानी तो न फिर दूसर बियाह कर ले। हाथना लोग ढिडोरा पिटा गेल ओकरा घर जानते नहीं थे, फिर हमरा घर जाई तो फिर वे दुख लागल। अच्छा तो दूसर एगो लड़की देख ले बनी, ओका से बियाह करे मेरे बा। हां हां तो आई पता को अगर बताओ तो मेरे बिहान आई, हां बिहार हुआ के वो लड़की के घर लिया चलते हैं, वो एकदम बहुत बढ़िया बरसो। ओकरो बारे में कुछ बताओ। ना ना वो भागल ओकर कोनो नहीं थे, खाली ओकरा घरे एगो दूगो जाला सन बस। वो भागो तो नहीं अरे ओ हां महाराज रो टोलवा मुंह बन सका माने ओकरा घरे एगो दूगो जाला सन, भागल कोनो ओकरा घर में नहीं थे, हां खाली ओकरा घरे एगो दूगो जाला सन। वो बिहान आई, बिहान हुआ के तो नहीं ठीक है हम तो फिर हमरो से मिलत नहीं। हां चलो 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 जी साइकिल हमरा